अस्सलाम वालेकुम। तकरार ड्रामे दोस्तों ज़बरदस्त धमाकेदार कहानी ॿुधाईंदा आहियूं। नेक्स्ट एपिसोड की पूरी अपडेट ॾींदासीं। अॼु कुछ अहिड़ा राज़ नेक्स्ट एपिसोड जा उहे बि तव्हांखे ॿुधाईंदासीं ऐं तव्हांखे इहो बि ॿुधाईंदासीं छा मूसा भी नेक्स्ट एपिसोड में ज़ाहिर थींदो ऐं सिजावल खान जो ठाह थी वेंदो ऐं अकबर पंहिंजा गुनाह क़बूल जेका करे रहियो आहे छा इन ते सिजावल खान एतबार कंदो ऐं मूसा खे माफ़ करे ॾींदो। छा हाणे नेक्स्ट एपिसोड में भावल ऐं नवाब खान जो ठाह थींदो या मीर जी वरी हाणे हाशू सां मिटी थींदी। बिल्कुलु दोस्तों सॼी कहानी इन नंढड़े वीडियो में पहिरियां खे पूरो ॾिसो जीअं तव्हांखे सॼी कहानी सम्झ में अचे। थी सघे तो दासी टीवी यूट्यूब चैनल के ज़रूर सब्सक्राइब कंदा ऐं पेज के भी फॉलो लाइक इन वीडियो के अॻिते शेयर ज़रूर कंदा। दोस्तों पोइ किस तरह में यको मां ॿुधाईंदो तो अचां। सिजावल मूसा ज़िंदा तानी तो सिजावल अची चुको आहे लेकिन हाणे मूसा भी अन करीब ज़ाहिर थींदो। इन शइ जी नवाब खान खे ख़बर पइजी चुकी आहे मूसा भी ज़िंदा है। लेकिन नेक्स्ट एपिसोड में तव्हां ॾिसंदो त वञी करे थाणे ते सिजावल खान बयानु ॾींदो ऐं अफियार ख़त्म थी वेंदी दरिया खान जे मथां ऐं बख्शान जे मथां ऐं इहे ॿई निकिरी ईंदा ऐं दरिया खान मुलाक़ात कंदो भावल सां। उन खे इहे सलाह ॾींदो तूं ठाह करे छॾ जेको आहे नवाब खान सां। ऐं भावल सचाई कान कंदो दरिया खान खे त मूसा ज़िंदा हुआ लेकिन हू हा करे चवंदो ठीकु आहे मां इहो कमु कंदुमि। ऐं अकबर वञी करे सिधी ॻाल्हि कंदो सिजावल खे सॼो गुनाह पंहिंजो क़बूल कंदो कीअं हाकिम ज़ादी हुनखे वर्गलायो कीअं मूसा आयो ऐं मूसा बेगुनाह आयो सॼी कहानी ॿुधाईंदो। पोइ सिजावल खान वञी हाकिम ज़ादी जे ॼुंडनि खां वारनि खां वठी पुछंदो तूं ईअं छो कयो मुंहिंजी मतिलबु न्याणी खे तूं छो मरायो। उहो पंहिंजो गुनाह हाकिम ज़ादी क़बूल कंदी मूंखां ग़लती थी मां पलान तोखां वठणु चाहियां पई इन जे करे तूं मूंखे माफ़ु कर। ऐं पोइ सिजावल खान ख़बर पवंदी त मुंहिंजी घरवारी सही चवंदी हुई यानी महरू। ऐं अन क़रीब हाणे हाशू वारनि जी बि मिटी थींदी मीर जी बि दोस्तों इहा आहिस्ता आहिस्ता ॻाल्हियूं स्टार्ट थी रहियूं आहिनि ऐं अॻिते जेको आहे मीर राज़ी थी वेंदो हाशू जी भेण सां निकाह करण जे लाइ। लेकिन हाशू इहा ॻाल्हि क़बूल कंदो ऐं नवाब खान खे चवंदो तूं असांखे मिटी करणु ॾे लेकिन नवाब खान टंग अड़ाईंदो। ख़ुदा हाफ़िज़।